गईनी हम होके पहली बेर जब गवानावा हो। गईनी हम होके पहली बेर जब गवानावा हो। रहले अगुताइल जाने काहे मोर सजनावा हो। आई हो दादा दिनाही में आई गईले ना। आई हो दादा दिनाही में आई गईले ना। बलमुआ चुम्मा तलेते में धराई गईले बहुते लजाई गईले ना। बलमुआ चुम्मा तलेते में धराई गईले बहुते लजाई गईले ना। डीजे अमित तिवारी हालही के बहिया में हमरा के रहले धैले दिल जान कहावा से बसुरा हुआई गईले। हालही के बहिया में हमरा के रहले धैले दिल जान कहावा से बसुरा हुआई गईले। मिलते नजरिया चकराई गईले ना। मिलते नजरिया चकराई गईले ना। बलमुआ चुम्मा तलेते में धराई गईले बहुते लजाई गईले ना। बलमुआ चुम्मा तलेते में धराई गईले बहुते लजाई गईले ना। डीजे अमित तिवारी अगले छरक के रंजन बीन जी शर्म के मारे चार दिल सेन शर्मा घर नहीं अइले आरे। अगले छरक के रंजन बीन जी शर्म के मारे चार दिल सेन शर्मा घर नहीं अइले आरे। 5 दिन पौन कर दीदार भइले ना। 5 दिन पौन कर दीदार भइले ना। बलमुआ चुम्मा तलेते में धराई गईले बहुते लजाई गईले ना। बलमुआ चुम्मा तलेते में धराई गईले बहुते लजाई गईले ना। गईनी हम होके पहली बेर जब गवानावा हो। रहले अगुताइल जाने काहे मोर सजनावा हो। आई हो दादा दिनाही में आई गईले ना। आई हो दादा दिनाही में आई गईले ना। बलमुआ चुम्मा तलेते में धराई गईले बहुते लजाई गईले ना। बलमुआ चुम्मा तलेते में धराई गईले बहुते लजाई गईले ना। Presented by SS Music Entertainment।